काहे से ई बात हम ये से कहतनी कि राहुल शर्मा के एक्सप्रेशन और राहुल शर्मा के लुक भोजपुरी के कना ढोढ़ा मंगरू स्टार से बढ़िया बा, लेकिन ई राहुल शर्मा के अभी पहचान ना मिल पावल। ये से कि राहुल शर्मा अभी ढोढ़ी चोली घाघरा लहंगा जोबन करबे ना कैलन। जब भोजपुरी फिल्म इंडस्ट्री महिला जब ले ढोढ़ी चोली घाघरा लहंगा ना कैला तब तक कौन स्टार। इतना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा, भोजपुरी के बोले वाला लोग बा, उस सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जौना फिल्म के बारे में बात करे खातिर आइल बानी, ये फिल्म के अभी ना ट्रेलर आइल बा ना टीजर आइल बा। एकर एगो पोस्टर रिलीज भइल बा और पोस्टर एगो मोशन के यानी कि एगो एनिमेशन के रूप में रिलीज कइल गइल बा और ये फिल्म के नाम है मांग भरो सजना। ऐसे तो ये फिल्म के कलाकार बाड़न राहुल शर्मा और एकर एक्ट्रेस बाड़ी यानी कि अभिनेत्री बाड़ी मेघा श्री। राहुल शर्मा के ये दूसरका फिल्म है। एक पहले एगो और फिल्म आई रहे अक्षरा सिंह के साथ डार्लिंग, लेकिन वो घड़ी ट्रेलर देखला पर हमरा कुछ खास ना लगल, ये से हम इनका बारे में चर्चा ना करनी। लेकिन अब के वाली जवन लुक जौना तरीका से फिल्म के फर्स्ट लुक रिलीज कइल गइल बा, ये देखला से लागता और ये देखला से बुझाइल है कि फिल्म पर और ये फिल्म पर राहुल शर्मा के बारे में चर्चा कइल जरूरी बा। यह बात से अब नकारल ना जा सकेला कि भोजपुरी इंडस्ट्री, भोजपुरी फिल्म इंडस्ट्री और भोजपुरी फिल्म में अभिनेता उहे बन सकेला जे गाना गावेला। काहे से ई बात हम ये से कहतनी कि राहुल शर्मा के एक्सप्रेशन और राहुल शर्मा के लुक भोजपुरी के कना ढोढ़ा मंगरू स्टार से बढ़िया बा, लेकिन ई राहुल शर्मा के अभी पहचान ना मिल पावल। ये से कि राहुल शर्मा अभी ढोढ़ी चोली घाघरा लहंगा जोबन करबे ना कैलन। जब भोजपुरी फिल्म इंडस्ट्री महिला जब ले ढोढ़ी चोली घाघरा लहंगा ना कैला तब तक कौन स्टार। जब तक रउआ स्टेज पर ऐसा हरकत ना कहनी, जब तक जोबन चोली ना कहनी, तब तक स्टार भोजपुरी में बनी ना सकेला। ये राहुल शर्मा के जौन लुक बा, रउआ सब खुद अपन विचार कमेंट बॉक्स में बताइब कि भोजपुरी में कितना ढोढ़ा मंगरू स्टार से राहुल शर्मा के लुक भारी बा कि ना। लेकिन राहुल शर्मा के अभी तक पहचान नहीं है, ना इनका आइडेंटिटी बनल बा, ना इनका कभी भोजपुरी इंडस्ट्री में ऑडियंस अच्छा से जानत हुई। काहे से कि राहुल शर्मा अभी ढोढ़ी चोली घाघरा लहंगा नहीं खन कैले। खैर, जैसे ही पूरा टीजर आई, ट्रेलर आई, तो हम एक रिव्यू लेके रउआ सभे के सामने वैसे आई। यानी कि फिल्म एक्शन से भरपूर हुई और देखे लायक जरूर हुई। काहे से कि होनहार बिरवान के होत चिकने पात। खैर, जैसे हम बताइनी है कि जैसे ही एक टीजर और ट्रेलर रिलीज हुई तो हम रिव्यू रउआ सभे के सामने वैसे लेके आए। तब तक खातिर हमरा के विदा दी जा और सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। नमस्कार।